अच्छा जानदेव जी, हमने के जब कर्जा से बेलवनिया जाने जा तो उजा चार घाट बीच में पड़ेला, उजा हाँ पानी लगा रहेला हमेशा। जानदेव जी वजह से हमेशा आदमी फ़ोन करके पूछलन कि ना विधायक जी से तनी पूछी हो कि कब तक हमने के सूखल रोड पे चले के मिली, हमेशा नली के पानी। देखिए हम उम्मीद बा कि जनवरी या दिसंबर में ही जब विभाग से रोड आवेला विभाग से हम बात कैले रही, लोग आगे सर्वे वर्वे करके गोइल वालो वो टेम्प्रेरी व्यवस्था तो हो जाए कि पानी रोड पर ना लागो, लेकिन ओकर परमानेंट व्यवस्था खातिर भी एक सोखता के व्यवस्था कल जाता। लेकिन जमीन वजह मिल नहीं के पास क्योंकि सब निजी जमीन बा, वो दिशा में भी हम पहल कैले बानी। अगर वो सही दिशा में स्वीकृत हो जाता जल्दी परमानेंट निदान हो जाई, या तो टेम्प्रेरी व्यवस्था खातिर ओकर अपलिफ्टमेंट करके रोड के, ताकि ये रोड पर कम से कम पानी ना लागो, एक व्यवस्था कल जाता। बरसात से पहले उम्मीद बा कि ओकरा के धरातल पर उतार दी। अधिग्रहण हो सकता ना? अधिग्रहण के भी अलग अलग व्यवस्था बा, जैसे कि PWD RCD बा उहो करेला, लेकिन ओकरा खातिर सोखता खातिर अधिग्रहण के नियम बा कि ना चेक करवावे का। अलग अलग जगह के जो चीज़ बा, जैसे नाला निर्माण के हम मांग के ले बनी, नाला खातिर अगर स्वीकृति मिलिए जाए, आज ना तो कल 2 दिन समय लगी। नाला के भी निर्माण अगर हो जाता रोड के पैरेलल, तब भी वो समस्या परमानेंट वजह से खत्म हो जाए। लेकिन फिर निजी जमीन बाही के चलते तनिया से देरी हुई, लेकिन आए वाला वर्ष में उस काम जरूर पूरा हो जाए। अच्छा, चौरस्ता से 2 किलोमीटर पहले सणौर गांव बा, ओजा एगो प्राइमरी स्कूल बा। जानदेव हमनी के काफ़ी दिन से देखत तनी जाके स्कूल के प्रांगण में ही धान और गेहूं के खेती हर साले होता। बच्चन के प्रार्थना करे में, खेले कूदे में बड़ा परेशानी होला, रोड के किनारे जाके खेले ला लोग। घटना दुर्घटना ना हो जाए, प्रिंसिपल भी हो जाके आशंका जतौले रहत, बोले रहन कि हमेशा हमनी के मांग करत नहीं जा, लेकिन हो नहीं के पावा। प्रिंसिपल साहब से हम बात करब, और प्रिंसिपल केकरा से आशंका जतौले रहनी जांच के विषय बा। मीडिया पर आशंका जतौला से उनकर काम ना हो। मीडिया के तो हम धन्यवाद देव कि भाई जौन बात प्रिंसिपल हमनी के संज्ञान में नहीं ले आई, वो रउआ सब खोज के ले आई, हम स्वतः भी संज्ञान ले। और अगर वो कहीं अप्लाई कैले बड़े विभाग में ऊपर कार्रवाई नहीं के ओकर भी हम जाँच करवा लेते। लेकिन विद्यालय पूर्ण रूप से पढ़ाई लिखाई के जगह या पढ़ाई लिखाई से संबंधित ही कार्य होके के चाहिए। बाकी सब प्रकार के कार्य खातिर विद्यालय कोनो उचित स्थान ना हो और होके के भी ना चाहिए। हम रउआ के धन्यवाद देता नहीं, और इस काम के हम संज्ञान में लेता नहीं, काहे तरह के काम उजा होता। अगर सच में ऐसा होत होई तो पर कार्रवाई निश्चित ही हुई, निश्चित रही। अच्छा, जौनिया +2 स्कूल गंगा में विलीन हो गई, ओजा 1 से लेके +2 तक रहल है। छोट छोट बच्चा अब कोहरपुर लगभग 9 किलोमीटर पढ़े जाता लोग, बस में, बस वाला चढ़ावत नहीं थे, बड़ा कष्ट से स्कूल तक पहुँचता लोग। तो लोग के राय बाकी हाँ 1 से लेके 8 तक के बच्चन के अपना पंचायते में दूसरा स्कूल में बांट दिया। जवाब भी आ गई बा विभाग के तरफ से, पटना में जब शिक्षा विभाग बा ओकरा तरफ से जिला से जमीन चयनित करके ऊपर भेजे के आदेश आए बा। बहुत दिन से पेंडिंग रहे, कल हम DM से मिलने रही, हमारे सामने शिक्षा पदाधिकारी से जो भोजपुर जिला के बारे बात भरी। एगो इशू आवत रहे कि पंचायत में लगभग जितना जमीन बा सब बाढ़ प्रभावित रहेला। हमने के दामोदरपुर जन पंचायत बा, जौन भी जमीन खोजल जाता है बाढ़ प्रभावित रहे। बाढ़ प्रभावित भइला के चलते उस साल में कुछ ना कुछ महीना तो डूबले रही। यही खातिर भइल कि अब जमीन तो अलग से ले आवल नहीं, वही पंचायत में चाहिए। जमीन के चयनित भइल बा, एगो चयन भइल बा एक जगह पे, लेकिन ओकर भइल कि ओकरा के बेस लेवल से लेके कुछ हाइट दे के तब ओकर कंस्ट्रक्शन कइल जाए, ताकि बाढ़ में ओकरा पर असर ना पड़े। यही दिशा में प्रक्रिया हो गई बा। प्रदेश में हमारा लगता जिला से कागज चल भी गई है, जल्दी ओकर स्वीकृति होके आ जाए। ओकर लेटर हम रउआ के बाकायदा व्हाट्सएप कर दे, रउआ ओकरा के चला दे, ध्यान पे चला दे। देखिए वो सब देखने के अभी शाहपुर से विधायक राकेश रंजन हाजिरानी हमने साथे तमाम सवाल के जवाब देनी है, का लोग के समस्या बा बताइने है।